मोतबाना अर्ज कया तो हजरत अल्लामा मौलाना मंजूर अहमद सईदी साहब हु पंहिंजे खिताब सां तो असांजी दिलनि खे मदीनो बनाइन। साईं जे इस्तकबाल में मोहब्बत ऐं जोश ऐं जज्बे सां ॿई हथ मथे करे नारे जो जवाब नारे तकबीर, नारे रिसालत, नारे खिलाफत, नारे हैदरी, अज़मत मुस्तफा, उलमाए अहले सुन्नत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ाल अल्लाहु तआला अज़्ज़ा व जल्ला फ़ी शानि हबीबिहिल करीम मुख़बिरन व आमिरा इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन क़द ज़ाक़त हीलती व अन्त वसीलती अदरिकनी या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह जे प्यारे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते एक दफ़ो मोहब्बत सां दुरूद पाक पढ़ंदा। सल्लल्लाहु अलन नबील उम्मी व आलिही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सलातन व सलामन अलैका या सय्यदी या मक्की या मदनी या अरशी या फरशी या अरबी या हाशमी या मुत्तलबी या रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। सलातन व सलामन अलैका या सय्यदी या मक्की या मदनी या अरशी या फरशी या अरबी या हाशमी या मुत्तलबी या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुझे प्यारा ऐं मोहतरम दोस्तों ऐं बुजुर्गो, तहां सभिनी खे सब खां पहले मुबारकबाद पेश कयां थो जो तहां सब पंहिंजा कमकार छॾे अल्लाह जे मिठड़े महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मिलाद जी महफ़िल सजाई आहे। ऐं यकीनन इहा महफ़िल सजायण, इन्ही में अची वेहण, इन जो इंतज़ाम ऐं एहतमाम करण, नात खान हजरात जो नातो पढ़ण, मुकर्रिरीन जो खिताब करण, जहें जहें हिन महफिल में जहें जहें एतबार सां हिस्सो वरतो आहे, इंशा अल्लाह क़यामत जे ॾियारे जॾहिं नामे आमाल में उनजो अजरो सवाब ॾिसंदो त रश्क कंदो ऐं आरज़ू कंदो त ए काश मां पंहिंजी सॼी ज़िंदगी मिठड़े महबूब जो मिलाद मल्हायो हुजे। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो मिलाद मल्हाइण अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी बारगाह में अल्लाह जी नेमतन जो शुक्रियो अदा करण आहे। ऐं याद रखो, शुक्र करण वाली ज़बान मुझे रब के ॾाढी महबूब आहे। ना शुक्रो मानू अल्लाह रब्बुल इज़्ज़त के पसंद ना है। शुक्रगुजार बानो मुझे रब के पसंद आए। कुरान मजीद फुरकान हमीद जो 3हों सिपारो ऐं मशहूर व मारूफ सूरत सूरह वद्दुहा, तहां मां कंहिं पढ़ी आहे सूरह वद्दुहा? जंहिं पढ़ी हथ मथे करे माशाअल्लाह। सूरह वद्दुहा जी साईं आखिरी आयत अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमाए तो अम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस। इएं आहे जंहिं जंहिं सूरह वद्दुहा पढ़ी आहे उनजी आखिरी आयत इएं पढ़ी आहे। तहां इन्हीं आयत मुबारक के अंदर मुझे रब्बे करीम जल्ल मजदहू पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम के जरिए पंहिंजे बानन के एक पैगाम ॾिनो आहे।
ऐं वो पैगाम छा आहे? वो पैगाम आहे अल्लाह जी नेमतन ते उन जो शुक्रगुजार बानो बणजण। फरमाए तो अम्मा बिनिमति रब्बिका फहद्दिस, तहां पंहिंजे रब जी नेमतन खे फहद्दिस बयान कयो, उनखे गायो, उन जो चर्चो कयो, हर हंध उन्हनि खे माण्हुनि खे ॿुधायो त मूं ते रब जूं ही नेमतूं आहिनि। तहां ॾिसो इस्लाम जी तालीम केॾी सुहिणी ऐं केॾी नफ़ीस आहे। असां जॾहिं पाणी पीअंदा आहियूं, मुंहिंजी ॻाल्हि खे थोरो तवजो सां ॿुधंदव त इंशाअल्लाह मां उम्मीद कयां थो इल्म दीन जा बेशुमार मोती तो खणी उथंदव इंशाअल्लाह। छो जो मां प्रोफेशनल मुकर्रिर न आहियां जेको कॾहिं स्टेज ते टपा ॾेई करे उथी बीहे, कॾहिं माइक हीअं करे हूं करे ड्रामेटिक अंदाज सां तव्हांखे खिलाए ऐं ज़बरदस्ती तव्हांखा नारा हणाए। मां अहिड़ो प्रोफेशनल मुकर्रिर न आहियां। मां बिल्कुलु तव्हां सां सिधी सादी ॻाल्हि कंदुमि जेका क़ुरान ऐं हदीस जे मुताबिक़ हूंदी, ताकि तव्हां जॾहिं हिन महफ़िल खां उथी वञो, जेके हिन महफ़िल में नाहिनि आया उहे तव्हां खां जेकॾहिं पुछनि त बाबा तव्हां एॾे वॾे जलसे में विया हुयो, छा ॿुधो वे, कुझु असांखे बि ॿुधायो, त तव्हां पोइ ईअं न चओ त बाबा तकरीर वाजो कई, छड़ा नारा हुया, मज़ो अची वियो। मज़ो त आयो, तोखे त मज़ो आयो, असांजे लाइ छा सिखी आहे? तव्हां चवंदो यार तकरीर त ॾाढी भली हुई, माण्हू नारा बि ॾाढा हणनि पिया, पर मौलवी साहब चयो अलाए छा। ईअं न हुजणु घुरिजे। ही जेकी महफ़िलूं सजंदियूं आहिनि न, इन्हनि ते पैसो ख़र्च थींदो आहे ऐं इहो पैसो बि अक्सर तौर ते ख़ैर जी नियत सां ॾिनो वेंदो आहे। जेके ॾींदा आहिनि उहे ख़ैर जी नियत सां ॾींदा आहिनि त हिते आशिक़ रसूल गॾु थियनि, मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र थिए, उलमा अचनि, उहे का ॻाल्हि बयान करनि, माण्हू उनखे ॿुधनि, सम्झनि ऐं सम्झण खां बाद पंहिंजे अक़ाइद खे बि सुठो करनि, पंहिंजी ज़ात ते अमल जे एतबार सां नाफ़िज़ करनि ऐं ॿियनि मुस्लमाननि खे बि उहे सोहणियूं ॻाल्हियूं वञी करे ॿुधाइनि। ऐं अल्लाह जी इज़त जी कसम असां ताईं जेको दीन पहुतो आहे न, इहो इन्ही तरीक़े सां ई पहुतो आहे। महबूब साईं सोहणियूं सोहणियूं अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी क़ुरान जूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा हुया, सहाबा ॿुधंदा हुया। सहाबा छड़ा नारा न हणंदा हुया, ॿुधंदा हुया, सिखंदा हुया ऐं सिखण खां बाद उन ॻाल्हियुनि खे ॿियनि मुस्लमाननि ते पहुचाईंदा हुया। ईअं दीन कन्वर्ट थींदो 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 असां ताईं पहुतो। हाणे असांजी ज़िम्मेदारी आहे असांखे क़यामत ताईं अचण वारी बनी नओं आदम ताईं इहे ॻाल्हियूं पहुचाइणियूं आहिनि। ऐं इहे ॻाल्हियूं तॾहिं पहुचाए सघंदासीं जॾहिं असां पाण तवजो सां ॿुधंदासीं। सही अर्ज़ कयां थो न साईं? त मुंहिंजे रब साईं फरमायो व अम्मा बिनिमति रब्बिका फहदिस, पंहिंजे रब जी नेमतनि जो चर्चो कयो। जेकॾहिं का ॻाल्हि समझ अचे त भले तव्हां सुभान अल्लाह चई सघो था, छो जो हिकु दफ़ो सुभान अल्लाह चवण सां जन्नत में हिकु वण लॻंदो आहे। तव्हांजी बनी बारी में जेकॾहिं तव्हां को वण राहियो ऐं वण जॾहिं वॾो थी वञे उन मेवा लॻे त तव्हां मेवा खाइण लाइ वेंदा न वेंदा? जेकॾहिं तव्हां हिकु दफ़ो सुभान अल्लाह चओ ऐं तव्हांजे लाइ जन्नत में हिकिड़ो वण लॻी वञे त पोइ छा ख्याल आहे, जन्नत में उन वण जा मेवा खाइण वेंदो या न वेंदो? त पोइ बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। ही जेको मां तव्हां खां चवरायो सुभान अल्लाह, इन आयत मुबारका सां इहो बिल्कुलु मुनासिबत रखे थो। मां हिते अल्लाह जे महबूब जो ज़िक्र कयां, मूंखे अजर मिलंदो, तव्हां ॿुधंदो, तव्हांखे ॿुधण जो बि सवाब मिलंदो। लेकिन कुरान जे अंदर मुंहिंजे रब जो जेको फरमान आहे वो सिर्फ ॿुधण जो न आहे। रब साईं फरमाए थो फहदिस, रब जी नेमतनि खे बयान कयो, अल्लाह जी नेमतनि जो चर्चो कयो।
अल्लाह जी नेमतन के ॻाल्हायो, अल्लाह जी नेमतन के ॿुधायो, ईमानदारी से ॿुधायो। जेकॾहिं तव्हांजे घर में पुट जी विलादत थे, शादी थी ऐं माशाअल्लाह पहिरियों बार पुट ॼायो, तव्हां उन ॻाल्हि के पंहिंजे घर में लिकाए रखंदा आहियो या माण्हुनि खे ॿुधाईंदा आहियो? केर के ॿुधाईंदो आहे? सभु ॿुधाईंदा आहियो न। छो इन लाइ जो अल्लाह रब्बुल इज़्ज़त तहां के बचड़े जी नेमत ॾिनी आहे, पुट जी नेमत ॾिनी आहे। तहां गरीब हुयो, तहां बनी बारी कंदा हुयो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो तहां ते करम थी वियो, तहां जो वो पुट जेको तहां के जायो हिकड़ी जवान थियो, तहां जी सुठी तालीम ऐं तरबियत जो एहतमाम कयो, रब्बे करीम जल्ल मजदहू उनके सुठो मनसब ॾिनो, सुठो मकाम ॾिनो, सुठी नौकरी ते फाइज थी वियो। पहिरे तहां सवन जे लाइ सिकंदा हुयो, हाणे तहां जे घर में हज़ारे अचण लगा। माण्हू जेकॾहिं तहां खां पुछे त बाबा पहिरे त बनी बारी कंदो हुए, ॾाढा सादा कपड़ा पाईंदो हुए, सस्ता कपड़ा पाईंदो हुए, त अॼु त पटको बि बोस्की जो पातो अथई, तहां उनखे छा ॿुधाईंदो? बाबा मूं ते रब जो करम थियो आहे, रब जो मुते करम थियो आहे। साईं छा करम थियो आहे? मुझे पुट जवान थी वियो आहे ऐं मुझे पुट के तमाम सुठी नौकरी मिली आहे ऐं मुझे पुट जी तमाम सुठी तनख्वाह आहे। हे जेको बोस्की जो पटको ॾिसो था, हे जेको सुठो लिबास मूंखे ॾिसो था, हे जेका सुठी गाड़ी ॾिसो था, हे जेको सुठो घर ॾिसो था, हे जेको मूंखे नेमतन खां लुत्फ खणंदे ॾिसो था, इहो सभु मुंहिंजे रब जो मुते करम आहे। मुंहिंजे रब मूंखे नेमतन सां नवाज़ियो आहे ऐं मां उनजी नेमतन खां फ़ाइदो वठा दो। मत ता नेमतन के गाइंदा आयो, ता नेमतन के बयान कंदा आयो, ऐं छो न बयान कयो? असां उन नेमतन के छो न बयान कयो? असां के उन नेमतूं उन्ही सोने रब ॾिनियूं आहिनि जंहिंजे खज़ाननि में कंहिं शइ जी कमी न आहे, जंहिंजा खज़ाना तमाम घणा आहिनि। जंहिं रब पंहिंजी नेमतन के बयान करण जो, माण्हुनि खे ॿुधाइण जो हुकुम ॾिनो आहे, उन्ही ही परवरदिगार वरी कुरान में हिक जात ने फरमायो वइन ताउदू नेमतल्लाही फला तुहसूहा। जेकॾहिं तहां रब जी नेमतन खे ॻणण चाहियो, शुमार करण चाहियो, त तहां उन नेमतन खे ॻणे नथा सघो। सही मथे ते वार हूंदा आहिनि, रब जी नेमत आहे, आहे न आहे? जेकॾहिं न आहे त पोइ उनखां पुछो जंहिंजे मथे ते न आहे। वार हुस्न खे ईअं सम्झो त चार चंड लॻाए छॾींदा आहिनि। वार हुस्न जो ज़ीनत जो ज़रियो आहे। ॾाढ़ी शरीफ रब जी नेमत आहे। केतिरा वार आहिनि? जेकॾहिं कोई मथे जा सिर्फ वार ॻणण चाहे त नथो ॻणे सघे। रब जी नेमत के कीअं ॻणे सघे? मां रब जी नेमत आहे, मां रब जी नेमत जंहिंजी अमड़ हयात आहे उहो त ॻाल्हाए ज़ोर सां। मां वाकई रब जी वॾी नेमत। जॾहिं ये दुनिया खां वेंदी आहे न, हकीकत में कदर इन नेमत जी उन ॾींहुं थींदी आहे। पी बि रब जी नेमत आहे। महबूब साईं जी हदीस आहे रिदा और रब्बी फी रिदा इल वालिद व सख्त रब्बी फी सख्त इल वालिद। रब जी रिजा पी जी रिजा में आहे ऐं रब जी नाराज़गी पी जी नाराज़गी मिल के। असांजा नौजवान बाज़ औक़ात इन नेमत खां वो फायदो वठी न सकंदा आहिनि जेको फायदो मुझे रब इन मां पीउ जी सूरत में रखियो आहे असांजे लाइ। कुरान में रब से फरमाए तो फला तकुल लहुमा उफ्फियु वला तनहरहुमा वकुल लहुमा कौलन करीमा। त तहां जा जेके वालिदैन आहिनि इन्हनि के तहां उफ बि न चओ। उफ ये उफ छा आहे? अरबी जो लफ्ज़ आहे। माना तहां के तहांजे मां पीउ मां कंहिं हिकु या ॿिन्ही को कम चयो ऐं तहां उन कम के का नापसंदीदगी जो इज़हार कंदे, माना वो कम ताके वणे ना पियो या तहांजी तबियत जे मुताबिक ना हुयो या तहां घणा मसरूफ हुया वे अचानक उन कम चयो त हाणे तहां उन कम खां से नापसंदीदगी जो इज़हार भी न करो। उफ
मुझे प्यारा भा थोड़ा गौर कर, मुझे रब मां पी के उफ चवण का छो मना कयो है। इन लाए जो तुझे इन उफ सा उनन जे दिल ते छुरियूं फिरंदियूं। तू तो सिर्फ उफ कयो, पंजे मां पी खां पुछ जडे खां तू जायो आहे तुझी जात सा उनन केडियूं केडियूं वडियूं वडियूं तमन्नाऊं ऐं आरज़ू बस तू कयूं आहिनि, उन जी केडियूं ख़्वाहिशूं आहिनि। तहां खे जेकॾहिं कोई चए तहां मां कंहिं बि नौजवान खे या मूंखे ई कोई चए खणी साईं असां वटि हिकड़ी तमामु सुठी नौकरी आई आहे, तनख़्वाह बि सुठी अथव, तव्हां कमु कंदो? त जंहिंखे बि ऑफर कई वेंदी उहो पुछंदो त साईं कमु छा आहे? वो जो बाबा कम तमाम घणो आहे। साईं ठीक है घणो हुंदो पर कम आहे छा, करणो छा आहे? बाबा दुनिया जहां जा सारा कम करना है, दुनिया जहां जा सारा कम करना है, साईं केतरी देर करना है? बाबा इहो न पुछ, जैं टाइम बे तोखे तुझे कम जी असा के जरूरत पौंदी तोखे कम करणो आ। साईं केड़ो केड़ो कम करणो आ? बाबा तोखे कपड़ा भी धोइणा आहिनि, घर में बुहारी भी ॾियणी आ, गाल के समझो थोड़ो, टाइम ते मानी भी पचाइणी आ, भाजी भी चाढ़नी आ, कणिक जेका है उहा भी गुंदी में करनी आ, उनके साफ भी करणो आहे, बोटे में उनके भरे रखणो आहे। वरी जॾहिं अटो तैयार थी अचे त उनके ड्रमी में विझणो भी आहे, अटो भी ॻोहिणो आहे, बाहि भी ॿारणी आहे, काठी भी गॾु करणियूं आहिनि। गैस जो इंतजाम है तो बाबा जेकॾहिं गैस जो इंतजाम ना है तो काठिन जी जरूरत पवंदी आहे ज़ाहिर बाहि ॿारण जे लाइ, उहो इंतजाम भी करणो आहे ऐं रात जो बिस्तरो भी विछाइणो आहे, उन बिस्तरे ते नंढे नंढे ॿारनि खे सुम्हाइणो भी आहे। रात जो ॿार जेकॾहिं उथी पइनि या पेशाब करे ॾियनि त उन्हनि जा कपिड़ा वरी तब्दील करना आहिनि, वरी सुकल कपिड़ा पाइणा आहिनि ऐं उन्हनि खे जेकॾहिं पेशाब जी वाशरूम जी हाजत हुजे इहो कम भी उनजो करणो आहे। सारा कम तव्हांखे ॿुधाए, तव्हां चवंदो बाबा एॾा वॾा कम इन में तो 24 कलाक लगी वेंदा, भला को 24 कलाक में को नौकरी कंदो आहे? 24 कलाक जी भी ड्यूटी हूंदी आहे? हाणे साम्हूं वारो जेकॾहिं चए त हा दुनिया में हिकड़ी हस्ती अहिड़ी आहे जंहिंजी ड्यूटी 24 कलाक हूंदी आहे ऐं उनखे मां चयो वेंदो आहे, उनखे मां चयो वेंदो आहे। हाणे जेकॾहिं उनी मां जे नौजवान पुट खां पुछियो वञे त जेकॾहिं इहा नौकरी तुंहिंजे सिपुर्द कई वञे हा त तूं तनख़्वाह केतिरी घुरे हा? तोखे जेकर इहा ड्यूटी ॾिनी वञे त तूं तनख़्वाह केतिरी घुरे हा? त छा जवाब हूंदो? जॾहिं वो को जवाब न ॾेई सघे त पोइ उन खां सवाल कयो वञे जेका मां 24 कलाक तुंहिंजे लाइ फिक्रमंद रहंदी आहे, जेका मां तुंहिंजे लाइ मानी तैयार कंदी आहे, भाॼी तैयार कंदी आहे, तुंहिंजा कपिड़ा धोईंदी आहे ऐं तुंहिंजे नंढपण खां वठी तुंहिंजी जवानी ताईं तोखे सिंगारे, तोखे खाराए, तोखे पाराए, हिकु दुनिया जो आम तरीन माशरे जो हिकु आम तरीन फर्द ठाहींदी आहे। दुनिया जे अंदर तुखे इज्जत मिलंदी आहे, दुनिया जे अंदर तुखे शोहरत मिलंदी आहे, माण्हू तुखे साईं साईं करे पुकारींदा आहिनि, इज्जत जी जाइ ते विहारींदा आहिनि। जंहिं मां 24 कलाक तुंहिंजे लाइ नौकरी ॾिनियूं उन माउ खे तूं केतिरी तनख़्वाह ॾींदो आहे? उन माउ खे तूं केतिरी तनख़्वाह ॾींदो आहे? अच्छा एक मज़े जी ॻाल्हि, ही माशाल्लाह समझ जो इज्तिमा है। जेकॾहिं हिते मां सवाल कयां त बाबा हिते जेके वेठा आहियो सची सची ॿुधायो तव्हां मां कंहिं कंहिंखे ख़बर आहे त तव्हांजी माउ खे फ्रूट में कहिड़ो फ्रूट पसंदि आहे? तमामु घटि हथ उथंदा। ऐं जेकॾहिं पुछियो वञे त बाबा इहो ॿुधायो त तव्हांजी माउ खे सब्जियुनि मां कहिड़ी सब्जी पसंदि आहे? तमामु घटि हथ उथंदा। जेकॾहिं पुछियो वञे त तव्हांजे बाबे खे मिठी डिशां जेकी हूंदियूं आहिनि, मिठा ताम, उन्हनि मां कहिड़ो मिठो ताम पसंदि आहे? कहिड़ो शरबत पसंदि आहे?
शायद कोई बुधाए सके या जो तमाम घणो फर्मा बरदार हुजे, मां पीउ जो तमाम घणो वेझो रहंदो हुजे, खिदमत कंदो हुजे, वो मता बुधाए वने। पर मां तहां के अर्ज कया थो, तहां जदे पंजे घर वणो पंजी अम्मड़ का सवाल पूछी दिसजो ता मां मुखे मिठी डिशन में केड़ी डिश पसंद आए, तहां जी मां तहां के बुधाईंदी त मुजा बच्चा तो के ही डिश पसंद आए। मानी में लूण घट पसंद आए या वधिक पसंद आए, तहां जी अम्मड़ तहां के बुधाईंदी। सब्जिन में केड़ी सब्जी तहां के पसंद आए, तहां जी अम्मड़ तहां के बुधाईंदी। कपड़न में केड़े रंग जो कपड़ो तहां के पसंद आए, तहां जी अम्मड़ तहां के बुधाईंदी। केड़े किस्म जे माण्हुनि में उथण विहण तहां पसंद कंदा आहियो, तहां जी अम्मड़ तहां के बुधाईंदी। तहां जो नंढड़ियूं नंढड़ियूं ख़्वाहिशूं, तहां जो नंढड़ियूं नंढड़ियूं आरज़ूं, तहां जो नंढड़ियूं नंढड़ियूं तमन्नाऊं तहां जी अम्मड़ पंहिंजे सीने में लिकाए रखंदी आहे। छा असां मां कोई खुशनसीब आहे जॾहिं बाजार में गुजरियो हुजे ऐं कई फ्रूट जी दुकान जे सामने गुजरियो हुजे ऐं उन जी कई फ्रूट ते नजर पई हुजे ऐं उनजे दिल में या तमन्ना पैदा थी हुजे या गाल पैदा थी हुजे त इहो फ्रूट जो है मुझी अम्मड़ के पसंद आए, आज मैं पंहिंजी अम्मड़ जी पसंद जो फ्रूट वठी वेंदुसि पंहिंजे घर ऐं लिकाए खीसे में खणी वेंदुसि ऐं वॾे अदब ऐं एहतराम सां पेश कंदुसि त मां तव्हांखे अनार पसंद आहे न, मां तव्हांजे लाइ अनार वठी आयो आहियां। अम्मा तहांखे सूफ पसंद आए ना, मां तहांजे लाइ सूफ वठी आयो आहियां। कॾहिं असां इहो कयो आहे? जेके न कयो आहे त पोइ असां इंतिहाई बेमक़सद ज़िंदगी गुज़ारियूं था पिया, इंतिहाई बेमक़सद ऐं इंतिहाई एहसान फरामोश आहियूं असां। जेको पंहिंजी माउ जो एहसान नथो लाहे सघे, जेको पंहिंजी मां ऐं पंहिंजे पीउ जी तमन्ना जो एहतराम नथो करे सघे, जेको पंहिंजे मां ऐं पीउ जी ख़्वाहिश खे ॼाणे नथो सघे त पोइ उनजी ज़िंदगी जो मक़सद छा आहे, वो छा बणजण चाहे थो। इमाम गज़ाली ॾाढी सुठी ऐं सोणी ॻाल्हि लिखी इहिया उलूम जे अंदर। इमाम गज़ाली चए थो त ए बंदा तू ज़मीन ते एॾो आकड़जी करे हले थो, एॾो गुरूर तुंहिंजे अंदर, कॾहिं पंहिंजी हक़ीक़त ते गौर कयो अथई? तू ब दफ़ा पेशाब जी जाइ खां निकितो आहे। सच्चो सच आहे, थोड़ो कौड़ो आहे लेकिन सच आहे। इमाम गज़ाली लिखियो आहे इहा उलूम में, चए ब दफ़ा तू पेशाब जी जाइ खां निकितो आहे। पंहिंजी औकात के सुञाण, जॾहिं पैदा थिए त तू गोश्त जो लोथड़ो है ऐं जॾहिं मरी वञे त मुअल हिकु सड़ियल मुर्दो। तुझा पंहिंजा वारिस तोखे कुल्हनि ते खणी करे कई मण मिट्टी जे हेठि दफ़नाए ईंदा। ही सारी ॻाल्हि जेका मां कई सिर्फ़ इहा ॻाल्हि सम्झाइण जे लाइ त मां ऐं पीउ रब जी वॾी नेमत आहिनि। जीअं त औलाद जी नेमत के बयान कंदा आहियो, पंहिंजे पुट जा सुठा गुण माण्हुनि जे साम्हूं ॻाईंदा आहियो, इहे पंहिंजे वालिदैन जी बि सुठी आदतनि खे माण्हुनि जे साम्हूं बयान कंदा कयो। कुछ ॾींहं पहिरें अखबार जे अंदर हिकु न्यूज़ आई, हिकिड़ो को आर्मी जो ऑफिसर हुयो, उनके गद्दारी के केस में फांसी ॾिनी वई। तो कहीं लिखण वाले साफ़ी लिखियो त जॾहिं हे ऑफिसर थी वियो हो, ऑफिसर जॾहिं थी वियो त हिंजो पोढ़ो हारी पी हिन सां मिलण जे लाइ हिंजी ऑफिस आयो। पर माण्हुनि जे विच में जेका हिंजा दोस्त हुया उन्हनि जे विच में हिन तारुफ पंहिंजे पीउ जो छा करायो, चए बाबा ही असांजे ॻोठ जो हारी आहे। जेको राहींदासीं उहो ई कटींदासीं न, बिज तब्दील त न थींदा आहिनि। ऐं आख़िर में छा थियो, उनजा अंजाम छा थियो, एॾे वॾे उहिदे ते फाइज़ थियण जे बावजूद फांसी चढ़ी। त रब साईं इहा शइ बयान कई आहे क़ुरान में, फला तकुल लहुमा उफ़्यूं। ऐं क़ुरान खां वधीक का रहनुमा किताब न आहे ज़माने में। पंहिंजे माउ पीउ खे उफ़ बि न चओ, छो तहां जे उफ़ चवण सां उनखे तकलीफ़ थींदी। ॻाल्हि क़ाबिल तवज्जो आहे, जॾहिं तहां जे उफ़ चवण सां माउ पीउ खे तकलीफ़ थींदी त दड़को ॾियण सां केतिरी वॾी तकलीफ़ थींदी।
उफ जो दर्जो घटा दड़को वधीका कावड़ जी ॻाल्हाइण सां कहिड़ी तकलीफ़ थींदी अखियूं फेराए करे वॾियूं वॾियूं अखियूं खोले करे वालदेन खे डिॼारण ऐं पंहिंजी घरवारी जे साम्हूं वालदेन सां कावड़जण इहा त तमामु घणी तौहीन आहे तहांजी घरवारी जेका आहे मुंहिंजा मिठा भाइरो तहांजी घरवारी बाद में आहे तहांजे माउ पीउ जी नुंहुं पहिरें आहे उहे तव्हांजी राणी ठाहे उनखे वठी आया आहिनि कार के सिंगारे करे तहां सां गॾु अच्छा उजरा कपड़ा पाराए वरी इज्जत सां उनखे वठी आया आहिनि हाणे पंहिंजी कुंवार जे साम्हूं पंहिंजे एॾे इज्जत वारे माउ पीउ जी बेइज्जती त न कयो त वालदेन मुंहिंजे रब जी तमामु वॾी नेमत आहिनि उफ करण खां बि मना कयो अच्छा इहा जेका ॻाल्हि आहे इहा आम वालदेन जी आहे सभिनी वालदेन खे इहा ॻाल्हि शामिल आहे पर ईमानदारी सां ॿुधायो जेकॾहिं कंहिंजा वालदेन सिर्फ़ माउ पीउ न हुजनि माउ पीउ हुजण सां गॾोगॾु नेक बि हुजनि नमाज़ी बि हुजनि कुरान जी तिलावत करण वारा भी हुजन तो उन जो अदब अञा वधी वेंदो ऐं जेकॾहिं कंहिंजो पीउ सुन्नत जे मुताबिक दाढ़ी रखण वारो भी आहे हाणे त उन जी इज्जत अञा वधी वेंदी छो जो हुनजे चेहरे ते बाग़ मुस्तफा आहे मुस्तफा करीम जी मोहब्बत जी निशानी आहे हुनजे चेहरे ते ऐं पर जेकॾहिं तव्हांजो वालिद माजिद पंहिंजे मथे खे बि ढकींदो हुजे भले टोपी पाईंदो हुजे उनजी इज्जत अञा वधी वेंदी ऐं तव्हांजो माउ पीउ जेकॾहिं तहज्जुद गुज़ार हुजनि त उन्हनि जी इज्जत अञा वधी वेंदी ऐं जेकॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजी ॻाल्हि खे थोरो सम्झजो मां एॾी वॾी तमीज़ बदियत का ॻाल्हि सम्झाइण जे लाइ ऐं जेकॾहिं तव्हांजा माउ पीउ तहज्जुद गुज़ार हुजनि ऐं तहज्जुद गुज़ार हुजण सां गॾोगॾु कंहिं पीर कामिल जा मुरीद में हुजनि कंहिं सोने अल्लाह जे वली जे क़दमनि सां वाबस्ता हुजनि निस्बत माण्हू जी मयार खे वधाए छॾींदी आहे तहां जेकॾहिं कंहिं दरिया जे किनारे बीह करे उन में पाणी जो हिकु लप कढो न त उन पाणी जो हथ जेको तव्हांजे हथ में पाणी आहे इनखे पाणी जो हिकु लप चयो वेंदो ट्रेड़ा वायो त हुनखे पाणी जा कतरा चयो वेंदो दरिया न चयो वेंदो पर उहे चंद कतरा जेकॾहिं वापसि दरिया में सटे छॾो त हाणे उन पाणी खे दरिया चयो वेंदो छो जो अदना जी निस्बत आला सां थी वई अदना जी निस्बत आला सां थी वई जॾहिं अदना जी निस्बत आला सां थी वेंदी आहे त पोइ उहो अदना न रहंदो आहे उहो आला थी वेंदो आहे इहो मौज़ू अलॻि आहे कंहिं ॿिए पासे निकिरी वेंदासीं असां पंहिंजे मौज़ू ते अचूं था त कंहिंजो माउ पीउ जेकॾहिं अहिड़ो हुजे जो उनखे कंहिं अल्लाह जे वली वरी खिलाफ़त बि ॾिनी हुजे ऐं वरी जेकॾहिं कंहिंजा माउ पीउ औलिया अल्लाह हुजनि जेके ॻाल्हि समझ अचे भले सुभान अल्लाह चए सुभान अल्लाह चवण में तव्हांजो पंहिंजो फ़ाइदो आहे बाबा जन्नत में तव्हांजे लाइ वण लॻंदा कंहिं खपे जन्नत में वण बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह हिकिड़ो वण पंहिंजे माउ पीउ जे लाइ बि लॻाराए छॾो हिकिड़ो वण मूं गुनाहगार लाइ बि लॻाराए छॾो वॾी महिरबानी जेकॾहिं कंहिंजा माउ पीउ वली हुजनि मिसाल जे तौर ते कंहिंजो पीउ जेको आहे वक़्त जो गौस हुजे हाणे उन पीउ जी शान सुभान अल्लाह कंहिंजी माउ जेको आहे अल्लाह जी वलिया हुजे ऐं जेकॾहिं अञा अॻिते वधंदा हलूं कंहिंजा माउ पीउ जेकॾहिं साहबी रसूल हुजनि उनजी इज्जत ऐं शान अञा वधी वई ऐं दोस्तो जेकॾहिं कंहिंजा माउ पीउ नबी हुजनि कंहिंजा माउ पीउ जेकॾहिं नबी हुजनि त उनजी शान अञा वधी वई अञा बुलंद व बाला थी वई ऐं जेकॾहिं कंहिंजो माउ पीउ अल्लाह जो महबूब रसूल हुजे
ये दर्जा बंदी जेका मां ताके बुधाई सिर्फ इया गाल बुधाइण जे लाए ता जय जाए ते जिए जिए मर्तबो वधंदो वेंदो उवे उवे उन नेमत जो मयार वधंदो वेंदो उवे उवे नेमत की शान वधंदी वेंदी असा जे घर में पुट जाए ता असा खुश थी उन नेमत के गायूं असा के मां पी जी नेमत हुजे ता असा उनी के भी बयान कयूं असा जा मां पी तहज्जुद गुजार हुजन ता असा उनी के भी बयान कयूं असा जा मां पी जे औलिया अल्लाह हुजन उन सा असा जो ताल्लुक हुजे रत जो रिश्तो आहे ता असा उनी के भी बयान कयूं कोई पूछे ता छो बयान कयो था असा चोंदा से रब जी रहमत आहे ए रब पंजी नेमतन के कुरान में बयान कर जो हुक्म ॾिनो आहे कंहिंजा माउ पीउ जेकॾहिं औलिया अल्लाह हुजनि त उन खे बि बयान करो छो साईं रब जी नेमत आहे रब पंहिंजी नेमतनि खे बयान करण जो हुक्म ॾिनो आहे कंहिंजा माउ पीउ जेकॾहिं सहाबी हुजनि त उन खे बि बयान कयो छो इलाही जो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी नेमत आहे उन खे बयान करण जो रब साईं हुक्म ॾिनो आहे कंहिंजी माउ पीउ जेकॾहिं अंबिया हुजनि त उन्हनि खे बि बयान कयो माण्हुनि खे ॿुधायो त मां नबी ज़ादो आहियां मां नबी जो पुटु आहियां ऐं जेकॾहिं कंहिंजो अमल कंहिंजो बाबो जेको आहे मोहम्मद रसूलुल्लाह हुजे त उन खे बि बयान करणो आहे इहो त रत जो रिश्तो आहे जेकॾहिं उम्मत ऐं नबूवत जो ताल्लुक हुजे त पोइ उम्मती ते बि ज़रूरी आहे त उहो उम्मती पंहिंजे नबी जी शान खे बयान करे हाणे उन उम्मती जो इहो रूहानी ताल्लुक जेतिरो मज़बूत हूंदो उन ते अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी नेमत जो मयार ओतिरो वधीक वधी वेंदो जेकॾहिं कोई आम मुसलमान सा ताल्लुक रखे थो त इहा भी रब जी नेमत पर जेकॾहिं वो कहीं अल्लाह जे वली सा ताल्लुक रखे थो अल्लाह जे वली सा ताल्लुक वडी नेमत थो कहीं जो आहे अल्लाह जे वली सा ताल्लुक जय जय जो अल्लाह जे वली सा ताल्लुक आहे मैं हिकड़ो जुमलो थे चई अॻिते वधी वञा थो याद रखो जेकॾहिं को औलिया जो वफादार हुजे गाल समझ में अचे सुभान अल्लाह चोजो जेकॾहिं को अल्लाह जे वलियन जो वफादार हुजे वो बेशक कुत्तो हुजे मुझो रब उनके कुरान जी आयत बनाए छॾींदो आहे असहाबे काफ जो वाक़ियो पढ़ो थो ना उन जे कुत्ते जो नालो हुयो कितमीर वो कुत्तो औलिया अल्लाह जो वफादार हो मुझे रब सही आज उन लफ्ज के कुरान जी आयत बनाए छॾियो आहे क़यामत ताईं अचण वारो मुसलमान जो बच्चो जॾहिं कुरान खोली दो सूरह काफ खोली दो उनमें लफ्ज़ कितमीर पढ़ंदो तो उनके हिक हिक अखर जे बदले 10 नेकियूं मिलंदियूं त औलिया अल्लाह सां वफा करणी आहे हमेशा औलिया अल्लाह जा वफादार रहंदो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी बारगाह खां इन वफा जे बदले तहां के घणो कुछ मिलंदो।